और नेता बंचका बाद रअदर हूँ चाला मा कानर। ता ना तंगदस कादस, ना तंगखई काली, ना नेतस कादस। चाला परदो। बाबा चितरंजन उराँवस लेखा होरमर रोज चाला काला, रोज झंडा गड़ा। एकासे मा मनो। आयंग चाला धर्मेस एका दौले इन्ना रोहतासगढ़ ता आ करम मन ती एका दौले एंगा गे 7 रोज की उपास चिचकी रहचा। और एका लेखा तेंगा लग्गिया का लेखी एका लेखा नम्है पुरखर आ करम मन्नन सेवा नंजर, पूजा नंजर, एका लेखा इन्ना राजी दुनिया चलाबाचर अदिन तेंगा लग्गिया। और एका दौले एंग्है ख़ेक्खा नू थेथर गही टेम्पन एका दौले इन्ना बाँस गही टेम्पा कमचकी रहचा। एका दौले इन्ना शक्ति और पावर लेकी इन्ना एरे ईद थेथर गही टेम्पा रहचा, लेकिन इन्ना बाँस गही टेम्पा इन्ना करम बबस गही दुआ और शक्ति लेकी ईद मंजकी रई। औंगे और एन्देर बओन एंग्है पद्दा अरकोसा हिको और आ अरकोसा ता करम बाबा हूँ एंगा गे एका दौले इन्ना आशीष और दुआ चिच्चा और अक्कुन हूँ चिई एका लेखा इन्ना सवाल और जवाब ननी कि लेके बरा एंग्है खेडमूली नू बरा कि अम्म चिआ, लेकिन एन थेथर मंदम और आ करम मन मइय्याँ मल कादम कि अम्म हूँ मा चिदम मइय्याँ। तो जरूर एन इन्नन ती जरूर इन्ना कालर की पैरी मेन चोअर की कालोम कि जरूर आस गे हूँ तीन टिप्पा अम्मे चिओन। एन्ने लेखा नमा गे शक्ति और पावर औंगे करम नन्ना मोधरना मल्ला, नमा गे इन्ना गलत सलत नलख नन्दत, औंगे करम नम्है खराब मनी, एका दौले नाम धरम ननोत और करम अपने आप सुधार मनो। इन्दुम बअर की एंग्है सौंसे जियन ती होरमारिन जय धर्मेस। हाँ, तो जितना भी माने धरती नू बरचका एंग्है आयो बाबा और एंग्है धरम बाबा चितरंजन धरम गुरु बाबा आस गे हूँ और एम्है मुख अतिथि जागृत दादा होरमारिन एंग्है सौंसे तरले जय धर्मे, जय करम बाबा। हाँ, तो एम रोहतासगढ़ केरका रहचकम, तो एमा गे एकअम उल्ला हूँ मल केरका रहचकम, मगर इन्ना एम्है धरम बाबास गही संगे संगे एम केरकम और अइय्या ती नमा गे दव दव आयंग चाला धर्मेस और करम बाबस गही दुआ आशीष जैसे एमा गे चाला आयो धर्मेस सात टोना गही टेम्पा चिचकी रहचा। अन्नेम इन्ना सावित्री धरम आयो गही चिचकी रहचा और इन्ना दोनों झनर गही खटकी रहचा चाला गही शक्ति। अन्नेम सावित्री दई गही करम मन ती रोहतासगढ़ ती बरचा और इदी गही उपास चिच्चा और एन एंगा गे एन्दरा हूँ लूर ज्ञान मल रहचा, मगर 5 तारीख उल्ला नाम होरमा दव कुन सरना एड़पा नू पूजा पाठ नंजकम। उसके बाद नू 6 तारीख उल्ला पैरिम कि जैसे 5 तारीख उल्ला एम्है धर्म गुरु चितरंजन बाबस बाहल रअस कि हे करम बाबा, हे करम बाबा, हे करम बाबा, बआ हेलरका रहचस। आ बीरिम एम्है धरम बाबस गही करम बाबा रोहतासगढ़ ती बरचकी रहचा सात टोना गही। एन एन्दरन हूँ लूर मल रहचा, ज्ञान हूँ मल रहचा, मगर उन्दुल उपास बछरकी रहचा और एंगन पैरिम 6 तारीख उल्ला बआ लगी एन गुंडा सनआ लक्कम और एंग्है जिया नू सम्हरआ केरा और चाला धर्मेस करम बाबा बआ हेलरा कि हे बेटी इन्ना निंग्है एड़पा चाली बाली नू इन्ना एम जैसे निंगा गे चाला आयो धर्मेस गही शक्ति एकासे निंगा गे चिचकी रएन, अन्नेम इन्ना करम बाबस गही हूँ शक्ति निंग्है एड़पा नू अंड़सा केरा। नीन एरे एन बआ लक्कम मला आयो एंगन बेड़ा मगर एंगा झोटा और मुला धरचा और आधा घंटा, 1 घंटा, 1.5 घंटा लेखा अम्बा हूँ मा अम्बा लगिया। मगर इन्ना करम बाबा एका दव ले एकासे प्लास्टिक गही झोपड़ी रहचा, आ झोपड़ी मइय्याँ पैरिम पैरिम एंगन बआ लगी, अगर इन्ना झूठ गे रअदम बेटी, तो नीन इन्ना एरय, निंगन इन्ना झूठाई कभी मल कमोन। इन्ना एका लेखा करम बाबस गही शक्ति हिके, नीन चाला गही शक्ति चिचकी रहचकम, आ बेरी हूँ नीम, नीन एंगन ठका लगदी, ठका लगदी, बआ लगी, मगर अक्कुन हूँ नीन विश्वास मल नना लगदी, नीन प्लास्टिक मइय्याँ नीन एरय बेटी, मगर एन बहुत लड़चकम, लड़चकम, लास्ट नू एंगन जबरदस्त नू एंगन उठाबाचा और इन्ना इसन एरय बेटी बआ की ख़ेक्खन एकदम अपने आप इसन चोआ हेलरा और एंगन बआ लगी इसन एरय बेटी तो सचमुच नू असन और जैसे एदाचा और एन धरचकम आ डंटन, एन बहुत सवाल जवाब नंजकी रहचन। उसके बाद एन धरचकम, उसके बाद नू बआ ली एंग्है ख़न्नन पूरा मेंखकी रई, अन्नु हूँ ने टोनन गिनता लगी कि हे बेटी नीन गिनाय, आ टोना नीन गिनाय, अगर ना झूठाई गे हिके, तो इन्ना जोड़ा टोना रओ, और एंग्है शक्ति पावर रोहतासगढ़ ता, एम्है पूर्वज गही शक्ति, करम मन ती शक्ति पावर डंटा हिके तो इन्ना सात गो टोना रओ बेटी, बआ की बाचकी रहचा, आ सच नू एन धरम बाबा गर अइय्यम रहचर, आ धरम बाबा गर ती गिनता लगी, इन्ना एम्है धरम गुरु चितरंजन बाबस गिनचस, और बआ लगे सचमुच नू रई बआ की तिंगियस, तब एंग्है जिया लग्गी कि सच नू इन्ना करम बाबा सच्चाई शक्ति लेके इन्ना एदाचका रअदस, और बासी लेखा हूँ मलदस, ना दूसरा मन लेखा हूँ मला, एका लेखा इन्ना करम मन, करम बाबस गही शक्ति, एन बहुत विश्वास हूँ मल नना लक्कम, मगर सचमुच नू हुरमिन एदाते, एम्है धर्म और कर्म एमन जरूर नन्ना रई, नाम इन्ना करम बअना आलर कि इन्ना करम गही सीजन हिके, मगर इन्ना मला, जब इन्ना एम जन्म ई धरती नू होचका रअदम, तब ती एम्है धर्म और कर्म दोनों साथ नू बरचकी रई, मगर इन्ना एम्है कुँड़ुख़र बलनय और एकासे महीना बइका लेखा एकासे करम गही महीना इन्ना हिके बआ बआ की आलर कछनखरनर, मगर मला इन्ना एन ओन्दुल नन्दत, साल भर नू ओन्दुल नन्दत। और आलारिन एरय, होरमय अपना मंगर उल्ला, सुक उल्ला एकासे हर सप्ताह सप्ताह नन्नर, मगर एम्है कुँड़ुख़र मल नन्नर। साल भर नू इन्ना चाला ख़द्दी हूँ बरई, चाला झंडन हूँ बअनर, कि इन्ना चाला झंडन हूँ बअनर, कि इन्ना एम्है ख़द्दी नू ओन्दुल साल भर नू एम्है ख़द्दी चाला पूजा नन्नर। मगर मला एम्है चाला अयो धर्मेस हुरमी उल्ला होरमर गे इन्ना धर्म इन्ना छाटचकी रई धर्म, मगर इन्ना एम्है कुँड़ुख़र ख़ोख़ा ख़ोख़ा मन्नर, ख़ोख़ा मल मन्नर रई। इन्ना एम्है समाजन, एम्है जंगल जमीनन, इन्ना अपना घर परिवारन, इन्ना बछाबअना रई। इन्ना ने बछाबओ, ने हूँ मल बछाबओ, इन्ना दूसरार एकासे एरा, एका दव ले बछाबआ लगनर अपना पहचान, मगर इन्ना एम्है कुँड़ुख़र मल बछाबआ गे, इन्ना ऊखा गही गड्डी नू खतरते काला लगनर। से ले एम दव कुन एम्है समाजन नू दव कुन इन्ना मिलजुल के रओत और दव कुन इन्ना प्रेम ती रओत। इन्ना एका दव ले औंदा बरकी एम अगर गलती सलती मंजकी रई तो नीम इन्ना होरमर ने क्षमा ननके, होरमर ती क्षमा नेआ लगदम। होरमारिन जय धर्मे, जय चाला, जय सरना, जय करम बाबा। जय धर्मे। ई माने धरती नू बरचका आयो बाबा, भाई बहिन, छोटे कोहा, होरमारिन एंग्है सौंसे जियन ती जय धर्मे, जय करम बाबा। तो इन्ना एन भी बग्गे उल्ला एंग्है मा मंजकी रई, 1.5 साल मना लगी एंग्है सरना सेवा नंजका, सेवा नंजका तो 3 साल मना लगी रई, लेकिन बाबस गने इन्ना एकना एंग्है 1.5 साल ती बग्गे मना लगी। तो इन्ना एकासे करम ननोर, एकासे धरम ननोर, अन्ने लेखा आयो इन्ना जगबआ लगी रई। तो इदिन ध्यान ननके जब जब उपास पियास ख़क्खरई, तो नामे धरा धरा की बेद्ददर और एन तो बग्गे कत्था मा बओन बकर एंग्है जिया नू सोच नू बरई आ कत्थन एन जरूर बओन कि एन भी धर्म बाबासिन आयो गही दुआ गनेम बिद्दकी रएन और होरमर अन्नेम बेद्दा लिक्कर रअदर। तो आयो गने उपास और पियास नन्ना बाकी नीम बढ़िया से सवाल ननके। इन्ना धर्म बाबासिन बेद्दा लगनर, आ आयोन बेद्दा लगनर, आ बाबारिन, लेकिन आयो जब तक इन्ना नेखय जिया नू एन्दरा रई अदिन आयो मा तेंगो, तब तक नामे मा धरई। एंगा गे भी उपास इन्ना सतवा उपास ख़क्खरा। और उर्मी ती पहिले करम उपास एंगन उस्ताद गढ़ ती ख़क्खरकी रई। और एकासे उपास ख़क्खरा नौ उल्ला गही, और नौ उल्ला एंगन, नौ उल्ला गही उपास नू धर्म बाबा, करम बाबस एंगा गे नौ गो चना चिच्चा और ओन टिपा अम्म हूँ मा चिच्चा। और नौ गो एंगन पद्दा कुत्ताचा और आ पद्दा गही ने पैसा गने एंगन हुरमी कुछ पूजा सामान, एंगा गे किचरी, पिंकी गे दुयो झन गे एमा गे बहिन कमचा और चिच्चा आयो। और एन तो बआ बेद्दोन कि नेका नेका गे उपास ख़क्खरी आ सत डहरे बेद्दा गे कोशिश ननके। इन्ना एम डहरे तो चलरआ लिक्कर रअदम, लेकिन एमिन तोड़आ लिक्कर रअदम। तो या कत्था कभी मल मन्ना चाही। जब आयो गे शक्ति रई, तो ही आयो बिद्दी की ने एकासे रई अदिन। तो अदिन हूँ नमा गे आयोन बेद्दनर बाकी हिसंगा पोटंगा मल्ला मन्ना। एम बाबासिन बिद्दका रअदम तो धर्मेस गही दुआ गने। और नीम ई कत्थन जरूर ध्यान ननके। एमन चितरंजन बाबस इन्ना कोहा मा कमआदस। इन्ना आयो धर्मेस एकासे कोहा कमआ लगी, एकासे मा कमआ लगी कि एंगमन खत्ता लगी अदिन तो एम हूँ बल्लम। लेकिन आयो गही दुआ गने एम इवंदा गेच्छा बरचका रअदम। और चितरंजन धर्म बाबस गही शक्ति गने आस डहरे दाचस।